छुप छुप के मिलना ए जानू, अब मोला नइ सहावत हे। लत लग गे तोर प्यार के मोला, रतिहा नइ पहावत हे। जतका सिंगल लौंडा ल जानथव ना, ये वीडियो ल ओखर में शेयर कर दव, काबर कि मैं ये चाहत हूँ कि बेचारा मन ला 2 मिनट के सुकून तो मिल जाए, अउ ये टूरी तक भी पहुँचा दो। मोला ये जानना है कि ये बार बार आँखी मार के का साबित करना चाहथे। क्या साबित करना चाहता है तू? जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगिन वो लेके देसी हिप हॉप। जम्मो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, टेंशन मत लव, लेट से आया हूँ लेकिन धमाका करके जाहूँ। अउ हाँ, वीडियो ला पूरा देखू, काबर कि तुहर बर तीन ठो सरप्राइज है। तो चलो, वीडियो ला बिना देरी करे, तुहर कीमती समय ला ना बर्बाद करते हुए वीडियो के शुरुआत करथन ये शानदार वीडियो के साथ। तोर सुरता ह मोला घेरी बेरी आथे, मन मोर बइहा बन के तोर कोती जाथे। संगवारी हो, तुमन ला पता नहीं होही तो बता दंव, इही त्रिलोक के छोटे भाई है, परलोक। तोरे मया के मैं हावों दीवानी, नइ रोकों तोला तैं कर ले मनमानी। ए हवय गा हमर छत्तीसगढ़ के असली टैलेंट। मनमानी तो तैं ह करत हस, रील बनानी तो बिहिल खा, लेकिन तैं तो मल्टी टैलेंटेड हस ना, दोनों काम एक साथ करत हस। पढ़ाई लिखाई बने हस कि बस भाई के रील बनई अउ बिही खवई चलत हे। ए ओ ललिता तोर बारी म पपीता पियर पियर दिखया। मार खाबे हाँ। ए ओ ललिता तोर बारी म पपीता पियर पियर दिखया। काटों ओ मोर चाकू मा पानी चुहय धार धार। काटों ओ मोर चाकू मा पानी चुहय धार धार। ए ओ ललिता तोर बारी म पपीता पियर पियर दिखया। पानी तो टूरा मन के चुहत हे अउ तोर में चाकू नहीं है। ए ओ ललिता तोर बारी म पपीता पियर पियर दिखया। संगवारी हो, मोर वीडियो ह आदमी मन तो आदमी मने टोनही परेतिन मन ला घलो पसंद आवत हे। देखो ना का पूछे। खाओ माँ कसम। बड़े सुघर लागे मोला तोर मीठ बानी। चूरी पहिना के मोला बना ले दीवानी। लाली बिंदिया लाली चूरी तोर बला हूँ मैं हाँ। दुल्हन बना के राजा ले जा मोला तैं हाँ। झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो बस्तरिहा गाना। दोनों झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो जी, गा के बस्तरिहा। संगवारी हो, ऐसे लगत हे हमर छत्तीसगढ़ में ना बाढ़ आने वाला है। एक बार बाढ़। मिला दे। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। अरे देखे म कतका मजा हे, छुए म कतका नशा वो, छू लेते मैं टमड़ लेते, भले हो जाती सजा वो। संगवारी हो, यह काला देखे, छुए अउ टमड़े के बात करत हे, कमेंट में बताओ। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील। तोला पाके चिंता नइये मोला कहीं बात के, मन के मोर सुध नइये, नींद नइये रात। तोला चिंता नहीं है तो का होगे, तोर दाई ददा ला तो हे। संगवारी, मोला तो लगथे एखर में ना त्रिलोक अउ परलोक दुनों भाई ल भेजे ल पड़ही चिन्हा ले बर। अरे होतेंव कहूँ मैं हीरो, फिल्म बनातेंव वो। अरे होतेंव कहूँ मैं हीरो, फिल्म बनातेंव। कहूँ होतेंव मैं हा गुंडा तोला, समझ रहे हो विनोद? मोर मया के रेलगाड़ी बइहा सन सना सन चलन दे गा। दुनों के दिल के पटरी ऊपर मा बिजली लगे हे नजर नजर मा, मीठ मीठ हारन बजन दे गा। ए इंजन ह ना ज्यादा पावरफुल लगत हे भांचा, एखर स्टीयरिंग ह तो मोर से नहीं संभलय, लेकिन हाँ, हार्न बजाए में कोनो कमी नहीं करंव। छत्तीसगढ़ में पोस्टर छपवा दे राजा मोर। कि तोर मोर मिलन ह दोबारा होगे, तोर मोर मिलन ह। वेट, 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 योगेश भाई ह कमेंट करके कहत हे, सॉरी भाई अउ बहनी हो, मोरे घर के भैंसी आवय, ढिला गे हे। तो यार योगेश भाई डाले महू माफी मांगत हव, अगर कोकरो फसल ला बर्बाद करे होही तो माफ कर देहो। तो यार संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। अगर वीडियो पसंद आइस होही तो मोर भाई वीडियो ला एक लाइक जरूर से करहू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।